आज कितना वीडियो। नेवता दे बर आ रहे हूँ बहू, काट दे बर। नेवता? काट नेवता जी? दसगात्र नेवता है बहू, हमारे यहाँ दादी खतम हो गई जी। ओ। तो तोर दादी कोन? बारिश में। ये काट दे हूँ तेला का, तोर खाए बर दे हूँ, मैं पढ़े नहीं सकस। त लाड़ू पूड़ी के व्यवस्था रही। सारा यहाँ हमर दाई मर गए, तोर बड़ा पूड़ी उसरे हे। दादी मर गई। खाए बर दुहूँ तब तो जाबो निपोर। का है, है लगा खाए बर दुहूँ तब तो जाबो निपोर। ते चुपचाप रह तो बे, ये सेकंड वीडियो है। बोलत हस। का है, है लगा हस रे भाई? पढ़ना रथे त कंडील के अंजोर में पढ़ लेथे। ते तो किस्मत वाला हस रे भाई, साइकिल में पढ़े जात हस। अउ हमर जमाना में तो साइकिलो भी नसीब नहीं रही। अगा, 7-7 किलोमीटर साइकिल चलावत जाथव मैं, हैं। जात ले थक जाथव, आत ले थक जाथव। अइसने में का निपोर पढ़ाई में कंसंट्रेट होही गा? अरे बाबू, ते कहत हस तेल मैं समझ गेंव, मगर स्थिति परिस्थिति ला देख के चले बर लागथे। गाड़ी के शौक करत हस। अगर मैं नहीं जानों मोला, ते चाहत हस अगर मैं बने पढ़ों लिखों, जीवन में आगू बढ़ों, त ते मोला आज के आज अभी के अभी गाड़ी लान के दे। का कर डारो रे, गाड़ी च गाड़ी लगाए, ले लानत हों अभी। अरे आ रे बाबू, लान डारे गाड़ी रे। अरे गाड़ी लान डारे कथे रे। यहा। ए, गाड़ी ले आइस। मैं गाड़ी कहे रहे हूँ, ते जोरदार गाड़ी। अरे आरती लानो यार जल्दी। कर्जा बोड़ी करके लाने हों गाड़ी ला, बढ़िया से पढ़बे लिखबे, जीवन में तरक्की करबे। हव गा, अब मैं अच्छा से पढ़हूँ लिखहूँ, सरकारी नौकरी करहूँ। ले गा, मोर कॉलेज जाए के बेरा होगे, मैं जात हूँ। चल, अब बने पढ़ही लिखही गा बाबू ह। ये क्या हो गया? ए बाबू, थोड़ा रुक तो गा, हमर बाबू इद्दे कॉलेज गिस हे, चश्मा भुला गे। चल न दे के आबो गा एक कनी गा। मैं तो अंते जात हूँ गा। चल न भाई, एक कनी छोड़ के आ जाओ। चल बैठ। अंते जाथा त तंते चल जा। एती कहाँ जात हन हमन? चलना तो मोर नवा गाड़ी में पाक लाना था। या, तुहर टुकेन तो कोन टुरी सने रहन गिस गा? बैठा हाँ। चल तो, चल तो देखबो। ओ दे, ओ दे गा, ओ दे, जा छो। साले पढ़ू लिखू गाड़ी ले वाले हैं। पढ़े और मांगे गाड़ी। दबा तो बल्लू। सही बात है, बेचारा उधारी ले लेके गाड़ी आए, उधारी लेके गाड़ी आए, ये लड़की घुमा दे, देख ले। Third video. अबे भैया, ते आज कैसे उदास बैठे हस? अरे भाई, तोल का बताओं, मोल सब झन करिया करिया कथे, ओकर सेती मैं गोरिया हूँ कि करिया? मंगा रहे हूँ। हाँ, त हम गोरिया हूँ। कहाँ जात हस टुकेन? अब वो मोर संगवारी आए हे बाहर म, ओकरे मेरन जावत हूँ। तोर तो दिन रात दोस्ती आए। ते कुछु नहीं जानस। त काय करही? अरे मुक्कू, कंफर्म हवे ना? दिन रात दोस्ती यारी। घर में हवे, लेकिन मोला तो प्लान में डाउट जात हे। प्लान में का हे भाई, ये दे देख, ड्रोन हवे, फुल चार्जिंग हे, मुहटा ल उड़ाबो, घर में भेजबो ओकर, अब ड्रोन ह अंदर में चल दिस, ऐसे ही ओकर मांगे ल जाबो भाई, यही बहाना बात कर डरहूँ ओकर संग में। चल तो। देख रे चलाकी। नागेश बिगाड़ही तोर काम ला। अरे मुक्कू, मोला डर लागत, प्लान में कुछ गड़बड़ थोड़ी होही। बोला, मैं कैसे जानहूँ निपोर, तोर प्लान हे अउ। अब सारा जो होही देखे जाही, मैं उड़ात आदमी हूँ। देख ले, ड्रोन के सही उपयोग। चल दिस भाई, चल मांगबो, चल, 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 चल। कोन हे वो? आही तहन काय कबो भैया? अबे ड्रोन आगे कबो ना। वही की भेजो करना है। ये बे, देख के उड़ाते बे। रिमोट तो तोर हाथ में है। अरे भाई, ओकर एक ठो कहानी होती त बतातेंव तोला, ओकर तो अनलिमिटेड कांड के कहानी हे साले ह। काला काला बताओं, वो दिन सारा ह मोर तेंदूकोना म धरवा दी। अउ दिखत हे साले ह 8 साल के, अतका चिटिया हे नी, अपन कहीं चीज ला छुए बर नहीं देवय। अब भैया, महूँ तो उसने लागथे। जय हो बड़े भैया। हैं? ये क्या हो गया? आगे सारा पनौती ल देखबे, अब पनौती। दोनों झन का पंचायती गोठियात हो? आने तो बे साले कहास निपोर, आज कैसे बड़े भैया कहात हस? अब ले मैं सुधर गया, दिखत नहीं हे, चंदन लगाए हों। कहाँ लगाए? चंदन लगाए हस? कोन डहा? देख मत, मिटा गे, अलग बात हे। अबे साले। लफरहा ल देखत हस, चंदन लगा के सुधर गया हूँ कहाथे। लेकिन अपन छुट्टापना ल छोड़े नहीं, देखबे मुंह धो के टावेल ला मांगत, हम पोछे बर नहीं देवे, देखबे। अरे नागेश, मैं टावेल नहीं लाए हूँ, दे न तो टावेल ला मुंह पोंछ। नहीं भाई, मैं नहीं दों, मैं मोर रिमोट ला पोंछे हूँ। देखेस रे मुक्कू, बोले रहे हूँ ना, सुधर गए हूँ कि कहाथे, लेकिन अपन जी छुट्टापना नहीं छोड़ा, टावेल फूसी नहीं दे सकत हवे। हव निपोर, सही कहाथस। ले पोंछ ले। मैं रिमोट पोंछे, रिमोट पोंछे हूँ कविता। हाँ, सब जानथन जी। कैसे रे मुक्कू? कुकुर ह साले गंगा जाही त पतरी ल कोन चाटही? अरे यार, मैं रिमोट पोंछे कविता है, ले। ले धर, पोंछ। ते खुद ही नहीं पोंछबे। ये तो पता है कि वो रिमोट नहीं है, लेकिन फिर भी सोच के एकदम घिना आथे। अब है सातवां वीडियो। बाढ़ गे रे नागेश। बाढ़ गे पूरा ठंडा। ठंडी तो जा जाए के लौट आवत है। मुंह काला कहाथो। ये टुरा मन अतका बेर काय करत रे भाई? अरे तुमन एकरा काय करत हो? तो दिखत नहीं है। बड़ा अंधरा का बड़े पापा, मन देख ले। कहूँ चाचा, आखिर ही अंधरा बनथे। अरे गांव में चोर आहे, तुम्हाला पता नहीं है? चोर आहे? हव, कतको घर के सोना चांदी लेगे। तुमन एकरा बैठे हो जी? तो काकर काकर घर के चोरा के लेगे चाचा? अरे भुवनेश्वर घर के 1.5 लाख के सोना लेगे। ये ते कहाँ भागत हस बे? गांव चोरा गे भाई, मैं घर जात हूँ। यहू टुरा। तो अउ काकर घर के चोरा के लेगे चाचा? अरे बिसाहू के बाई के ना, ओकर करधन, सांटी, पायल, झुमका सब ला लेगे रे। कते रोगही रोगहा मन दई मोर सोन चांदी चोरा लिस या। अब्बड़ महंगा रिहिस हो। त अब्बड़ महंगा रिहिस हे। माँ कसम, कोते साले चोर मन लेगे हे गा बहन हल। पा जाते नहीं, इतना मारते साले ल गा, भगवान कसम, मरत ले मारते। कालिच्चन तो रात कन हमन ह चोरहा के बारे में नागेश मेर गोठिया रहे। ओ ह त हमला कहींच ला नहीं बताइस गा, साले पूरा हमर घर बिलवा हे। का कहते बिहनिया ल कहाँ गे हे? यहाँ दे थोगा। मुंडरहा ल कहाँ गे रहे रे? कहाँ जाहूँ, सगा ल छोड़े गे रहे हूँ। कौन सगा ल छोड़े गे रहे? तरिया पार में दो गे रहे हूँ। साले तोला हगाई उस रहे। तोर माँ के जतका गहना मला सब ल चोरा के ले गे साले मन। यहाँ दे सोना चांदी तो मैं चोरा हूँ। बड़ चोरहा लइका चाचा। ये राम। दबा देंव कस लागथे, एक्के झन गा साले ते का एकदम। पूछ ना काबर चोरा रहे? काबर चोरा रहे रे? पर चोरातिस तेकर ले मैं चोरा लेंव। अब दबाहूँ रे ला। कुत्ता। चोर चोराही तेकर ले खुद चोरा लेथे बाहर। यही लास्ट वीडियो, आज इतना ही। भैया, मैं इतनी वाला सीख दे। या, अरे नागेश ते, तुमन तो मस्त वीडियो बनात हो यार, मस्त फेमस हो गए हो। तुमन गाँव के नाम ला रोशन कर दो 10 लाख के। वीडियो तो खैर बहुत अच्छा बनाते हैं। हाँ यार, मस्त बनाते, मगर तो तू गिफ्ट कर दे। देख ले। मोला कंपास दे त तोला मस्त बात बता। काय बात नहीं कोई? ये वो दिन दुकान में नहीं लेना था, मैं तीनों कोई कंपास चुरा के भाग गई। चल भैया, हम घर जात हन। ए बे, रुको बे, धर तो साइकिल मन ला रे। ए, रुको, पकड़ मार, पकड़। देख ले। पागल। दिखा दे बे।